नाजरीन अस्सलाम वालेकुम। प्रोग्राम स्पेशल टॉक में मां आया जो मेज़बान शकील सुमरो। नाजरीन, कौमी असम्बली ए सेनेट के जॉइंट सेशन में हकूमती जो इतिहाद है उनके 27 जो बिल आन उन रायशुमारी में उन कामयाबी हासिल कई है। जैसे इन अग 9 नवंबर से जैसे कौमी असम्बली जो इजलास थो तो ट्रेजरी बेंच ते वेठल यानी PTI सरकार ए उन इतिहादन के शिकस्त जो मुंह दिसणो पे हो। मुस्लिम लीग काफ ए मुतहदा जा जेतोणीक EVM इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन ते सख्त एतराज़ ए तहफ़ुज़ात हुआ, पर ॿ ॾींहं अॻु में जो पार्लिमानी पार्टी जो इजलास घुरायो वियो उनमें इतिहादन के एतमाद में वरतो वियो हो। ऐं अॼु असांखे जॉइंट सेशन में जो सूरत हाल ॾिसण में आई उनमें अपोजिशन जो गडियल अपोजिशन है उनके शिकस्त जो मुंह ॾिसणो पियो। 221 जेके वोट आहिनि उहे ट्रेजरी बेंच यानी हकूमती इतिहाद के मिलिया ऐं 203 अपोजिशन के 18 वोटन जो हुयो फ़र्क़ु हुयो। जॾहिं इन खां अॻु में 9 नवंबर ते जेका सूरत हाल हुई उहा मुख़्तलिफ़ हुई। ही ओचितो कीअं जेको आहे हकूमती बेंच के कामयाबी मिली है, हकूमती इतिहाद के कामयाबी मिली है। 27 जेके बिल पेश किया विया आहिनि जंहिंमें चूंड सुधारा बिल 2021, इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन, समुंड पार पाकिस्तान के वोट जो हक़, कलभूषण यादव जो जेको बिल है वो भी उन ते जॾहिं रायशुमारी कराई वई तो उन रायशुमारी में हकूमती इतिहाद जो है कामयाबी हासिल कई है। अपोजिशन जो है इन अॼोके ॾींहं के कारो ॾींहुं करार ॾिनो है, उनके अदालत में चैलेंज करण जो फैसलो कयो वियो है। स्पीकर ते धुर हुजण जो इल्ज़ाम लगायो वियो है। इन अहम इशू ते असांखे इस्लामाबाद में टेलीफोन लाइन ते ज्वाइन किया है इंजीनियर सेनेटर ज्ञानचंद साहब, पान पीपल्स पार्टी जा सेनेटर हैं। ज्ञानचंद साहब, अॼोको जो जॉइंट सेशन हुयो तव्हां उन जॉइंट सेशन के अंदर मौजूद हुआ, किएं अंदर जी सूरत हाल असांखे ॿुधायो। तो जॾहिं 9 नवंबर ते असां ॾिठो तो कौमी असम्बली में हकूमती जेका इतिहाद है वो शिकस्त खाई वियो ऐं अॼु जॾहिं 27 बिल पेश किया विया तो हकूमती मेंबरन के 203 के मुकाबले में 221 वोटन की बरतरी हासिल थी। अंदर छा थियो, कीअं सूरत हाल अक्सर तब्दील थी? असल जेका सूरत हाल जे नमूने सां चेंज थी आहे, तव्हां चङी तरह सम्झो था। कीअं माण्हुनि खे ज़बरदस्ती आंदो वियो, प्रेशराइज़ कयो वियो ऐं उन्हनि खे हिते ज़ोरी आंदो वियो। हिकिड़ी ॻाल्हि इहा। ॿिए नंबर ते ॻाल्हि इहा आहे त जेका चेयरमैन बिलावल भुट्टो साहब जेका ॻाल्हि कई त जेके रूल्स आहिनि उन मुताबिक़ उन्हनि खे घटि में घटि अधु खां मथे जेके आहिनि वोट पूरी जेका स्ट्रेंथ है उनजा खपनि जेके हुननि वटि मौजूदु न हुआ। 3 नंबर ते इहा ॻाल्हि आहे त एतराज़ सारे वोट जेका काउंटिंग थी है वो गलत थी है। तो उन काउंटिंग के दुरुस्त करण के लाभ स्पीकर ॻाल्हि कई तो पोइ उन ॻाल्हि तां फ्री वियो ऐं हुन वॉइस ते जेको आहे पंहिंजो ऐलान कंदो रहियो। तो बुनियादी तरह सां जे क़िस्म जी लेजिस्लेशन थी है ऐं जंहिं अंदाज़ में लेजिस्लेशन थी है उसकी कंट्रोवर्शियल है। ही बुनियादी तरह सां के कंसेंसस सां डिस्कशन सां ये 4-6 महीना जेके अञा लेट भी थी वञनि त कोई मसलो कोन हुयो, पर क़ौमी जेका यकजहती हुजे हा, जेको कंसेंसस हुजे हा उन ते सभु पार्टियूं उनखे सपोर्ट कनि हा, उहा शइ थी कोन सघी आहे। ऐं जीअं स्पीचिस में सभिनी चयो, पर बिलावल भुट्टो साहब चिटनि लफ़्ज़नि में इहा ॻाल्हि कई त अॼु खां ई असां जेकॾहिं हिननि वोटिंग मशीन से इलेक्शन थींदी त अॼु खां ई असीं उनखे तस्लीम नथा कयूं। सो हिकिड़ी बहरियाना कैफियत इमरान खान पैदा करे छॾी आहे। 2 महाज़नि ते इकोनॉमी जे महज़ ते हुन तबाही कई आहे, माण्हू महांगाई में पीसजनि पिया। पार्लियामेंट खे हुननि अॻु में ई इज़त कोन ॾिनी, पर जंहिं अंदाज़ में अॼु पार्लियामेंट जो इजलास हलायो वियो आहे, इहे के रवायतूं कोन आहिनि, इहे के उसूल कोन आहिनि, इहे रूल्स ऑफ बिज़नेस जे ख़िलाफ़ सभु शयूं थियूं आहिनि। छाकाणि त जॾहिं बि वोटनि ते का शक जी गुंजाइश हूंदी आहे त उनखे काउंट कयो वेंदो आहे ऐं उहो काउंटिंग ते जेकॾहिं नंबरिंग जी आहे दोबारा काउंटिंग बि थींदी आहे, जंहिंजे लाइ स्पीकर हिकिड़े मरहले ते राज़ी बि थी वियो त आउं दोबारा काउंटिंग करियासीं ऐं उहा कराई न वई। जॾहिं उहा न कराई वई त सॼो सेशन ई जेको आहे उहो मुंहिंजी नज़र में त लीगल थी वियो। उनजी कार्यवाही जेका सॼी उनजी का हैसियत न बची आहे।
जी इंजीनियर ज्ञानचंद साहब तव्हां सेनेट जा मेंबर रहिया आहियो ऐं अॼु जेको जॉइंट सेशन में जेकी कुझु थियो अपोज़िशन उनखे गॾियल अपोज़िशन रद्द करे छॾियो आहे ऐं अॼोके ॾींहं खे कारो ॾींहुं करार ॾिनो वियो आहे ऐं हिन फ़ैसिले खे अदालत में चैलेंज करण जो फ़ैसिलो कयो वियो आहे। छा जॾहिं जॉइंट सेशन में यानी क़ौमी असेंबली ऐं सेनेट में को बिल मंज़ूर कयो वञे थो ऐं उहो एक्ट जी शिकिल में असां वटि साम्हूं अचे थो त छा उनखे अदालत में चैलेंज करे सघिजे थो? उनमें अपोज़िशन जेको अदालत में चैलेंज करण जो फ़ैसिलो कयो आहे तव्हां सम्झो था त उहो दुरुस्त आहे ऐं अदालत मां इहो केस खटे सघिजे थो? ॾिसो, बुनियादी तरह सां पीपल्स पार्टी ज़ाती तरह सां इन ॻाल्हि जे ख़िलाफ़ आहियूं त पार्लियामेंट जी कार्रवाई खे किथे चैलेंज कजे, पर जॾहिं पार्लियामेंट जी कार्रवाई पार्लियामेंट जे रूल्स ऑफ बिजनेस मुताबिक़ न हले त घटि में घटि उनखे कीअं थो तस्लीम करे सघिजे? स्पीकर वेही ॻड़प जे मुतालबे जे बावजूदि बि हू सिर्फ़ु वॉइस ते करे जेका इजलास जे में तव्हां सूरत हाल ॾिठी, छा उन में वॉइस ते काउंटिंग करे सघिजे थी त उनजे हक़ में वधीक आहिनि या उनजे ख़िलाफ़ वधीक आहिनि? अॼु त तव्हां सॼी सूरत हाल में ॾिठो त इजलास हाल जे नज़र कोन पे आयो। इहो हिकिड़े मिनिस्टर या एडवाइज़र जेको हो उन्हनि बिल पे पेश कया आहे, हू जेको पेश करे आइज़ करे हुननि खे पास कंदो रहियो स्पीकर। त आख़िर जेकॾहिं हुकूमत स्पीकर जेको कस्टोडियन आहे अदरवाइज पार्लियामेंट जे हाउस जो, उहो जेकॾहिं इन नमूने सां रूल्स खे बिल्डोज़ करे, इन नमूने सां कानून साज़ी बिल्डोज़ करे कई वञे त यकीनन ॿियो को रस्तो ई कोन थो बचे। या तव्हां रोडनि ते वञो, मुल्क खे जैम करियो, हिकिड़ो पासो इहो आहे। ॿियो इहो आहे त हाणे इहे रूल्स ऑफ बिज़नेस ऐं हिनखे कार्रवाई जेका आहे उहा सॼी दुनिया बि ॾिठी त उनखे कंहिं नमूने सां चैलेंज कोर्ट जे थ्रू चैलेंज करे वापसि वरी बि पार्लियामेंट खे ई तरमीमूं आणियूं आहिनि, पार्लियामेंट ई करे सघे थी, पर कम से कम उहो तरीक़ेकार उनजी काउंटिंग जेका आहे उहा त फेयर ऐं ट्रांसपेरेंट हुजणु खपे। जेके बिल पास थिया आहिनि उन्हनि ते ई तव्हां फेयर काउंटिंग नथा करियो त उहे बिल जेके मंज़ूर थींदा उन ते तव्हां कहिड़ी उमेद रखी सघो था? हिननि जे नियतनि जो साफ़ ज़ाहिर थी थियूं वञनि इन क़िस्म जे कानून साज़ी ऐं बिल्डोज़ करण ते। ज्ञानचंद साहब, जेका 9 नवंबर ते असां ॾिठो त क़ौमी असेंबली में हुकूमती जेका इतिहाद हुयो उनखे शिकस्त जो मुंहुं ॾिसणो पियो। बिल जेके आहिनि उहे रद्द थी विया जॾहिं वोटिंग रायशुमारी कराई वई ऐं इन खां अॻु जॾहिं नोटिफिकेशन वारो बहरान पैदा थियो त सूरत हाल एसिताईं वञी पहुती जो इन हाउस तब्दीली जूं ॻाल्हियूं थी रहियूं हुयूं, अर्ली इलेक्शन जूं ॻाल्हियूं थी रहियूं हुयूं, पंजाब में बेइतमादी रिथ जे लाइ तजवीज़ूं ॾिनियूं पई वयूं। तव्हां सम्झो था त हीअ जेका हुकूमती धुर खे हिन वक़्तु कामयाबी हासिल थी आहे? तव्हां सम्झो था त जेको सियासी बहरान आहे उहो सेटल थी वियो आहे ऐं ही हुकूमत जेको आहे पंहिंजो 5 सालनि जो आइनी मुदो पूरो कंदी, या तव्हां सम्झो था त अञा सूरत हाल जेको आहे बहरान अञा गंभीर शिकिल अख़्तियार करे वियो आहे? ईंदड़ वक़्त में इन हाउस तब्दीली बि अची सघे थी ऐं अर्ली चूंडुनि जूं जेके ॻाल्हियूं आहिनि उहे बि सही साबित थी सघनि थियूं। आउं सम्झां थो त हिन हुकूमत को बि ढंग जो कमु कोन्हे कयो। उहे मुख़्तलिफ़ मरहलनि ते जेके नोटिफिकेशन करणा उहे बि हिन जे ढंग सां न करे सघिया, पार्लियामेंट खे बि ई सही नमूने सां न हलाए सघिया ऐं इहो जॉइंट सेशन जेको घुरायो वियो उन जॉइंट सेशन में बि जेका कानून साज़ी आहे उहा खे अहिड़े अंदाज़ में न करे सघिया जेको दुनिया मञे, माण्हू बि ॾिसनि त का हिननि वाक़ई असुरत साबित कई आहे। हिते त आउं सम्झां थो त हुकूमत जी नाकामी थी आहे जो हू 50% मेंबर ऑफ पार्लियामेंट गॾु करे न सघिया ऐं उनखे हिननि ॻणती जेका ॻड़प हुई उनखे हिननि कॉन्ट्रोवर्शियल ठाहे स्पीकर जो फ़ाइदो वठंदे उन्हनि उहा ॻड़प जेका आहे ग़लति शो कई, जंहिं ते एतिराज़ पायो उहो रिकॉर्ड ते मौजूदु आहे। त इन क़िस्म जी कानून साज़ी खे कहिड़ी अहमियत थी रहे थे, बल्कि पार्लियामेंट जी जेका आहे उहा इज़त घटाई वई आहे, पार्लियामेंट जी शान शौकत में घटाई आई आहे इन क़िस्म जी कानून साज़ी करण सां। तो आउं सम्झां थो कि बहरान खे हिननि दावत ॾिनी आहे ऐं बाक़ी जेकॾहिं ज़बरदस्ती जी हिते कानून साज़ी थिए थी, जी सिलेक्ट करे हिनखे कुर्सी ते विहारियो वियो आहे, इन नमूने सां जेकॾहिं हलबो त ही 5 साल त खणी कढी वञनि, पर उन जा जेके कॉन्सिक्वेंसिस आहिनि, उन जा जेके नुक़सान आहिनि उहे पंहिंजे सॼे मुल्क खे भोगणा पवंदा ऐं जीअं हिननि खे सिलेक्ट करे
ऐं RDS मशीन जे रिज़ल्टनि सां हिननि खे विहारियो वियो आहे, उनजा नुक़सान असां भोॻे रहिया आहियूं। महांगाई जी सूरत हाल हुजे, इंटरनेशनली फॉरेन माहौल ते असांजी आइसोलेशन हुजे, या जेको इदारा आहिनि, जमहूरी इदारा आहिनि, उन्हनि जी इज़त जी घटिताई हुजे, इहे सभु शुरू शयूं हिन करे आहियूं। हिकिड़े अनमेच्योर, हिकिड़े ॿुधी क़िस्म जे माण्हू खे विहारियो वियो आहे, जंहिंखे का बि समझदारी कोन्हे, का विज़डम कोन्हे इन क़िस्म जे ऐवान खे हलाइण जो या जमहूरियत खे अॻिते वधाइण जो। तो मां सम्झां थो त इन सां वॾो नुक़सानु थियो आहे, जमहूरी इदारनि खे नुक़सानु थियो आहे, असांजे सॼे सिस्टम में हिकिड़ी ग़लति रवायत जो हिननि बुनियादु थियो। इंजीनियर ज्ञानचंद साहब, तव्हांजी महिरबानी, तव्हां असांखे टेलीफोन लाइन ते टाइम ॾिनो। नाज़रीन, हिते हिकिड़ो नंढो कमर्शियल ब्रेक वठूं था, ब्रेक खां वापसी ते प्रोग्राम खे कंटिन्यू कयूं था। वेलकम बैक नाज़रीन। स्टूडियो में असांखे सीनियर तजिए निगार ऐं सीनियर सहाफ़ी मंज़ूर शेख साहब जॉइन किया है, जैसे टेलीफोन लाइन ते सीनियर तजिए निगार ऐं मुहक़िक़ मुआशी माहिर प्रोफेसर मुश्ताक मीरानी साहब असांखे टेलीफोन लाइन ते जॉइन किया है। मंज़ूर साहब, अॼु जेको जॉइंट सेशन थियो, असां 9 नवंबर ते सूरत हाल ॾिठीसीं, मुख़्तलिफ़ हुई। ट्रेज़री बेंच खे शिकस्त जो मुंहुं ॾिसणो पियो। अॼु 27 बिल जेके आहिनि उहे पेश कया विया। इन खां ॿ ॾींहं अॻु में जेका सूरत हाल हुई, जंहिंमें इमरान ख़ान इहा दावा कई इतादियुनि सां, उन इजलास बि कयो, उन मां इहो ॻाल्हि साम्हूं अची वई हुई त किथां न किथां जितां कंट्रोल थींदो आहे उतां उन्हनि खे फ़ोन अची विया हुआ, ऐं जेके रिज़र्वेशन्स हुयूं मुतहिदा खे EVM मशीन ते या मुस्लिम लीग काफ ते, उहे जॾहिं उन इतिहाद में शरीक थिया त अंदाज़ो थी वियो हो त जॉइंट सेशन में इहे बिल जेके आहिनि उहे अक्सर इतराए सां कामयाबु थींदा। ही ओचितो जेका तब्दीली आई आहे, तव्हां सम्झो था त हीउ जेको बहरान नोटिफिकेशन खां पोइ जो जेको बहरान आहे, ऐं उन खां बाद में 20 तारीख़ ते चार्ज वठणी आहे, उहो बहरान सेटल थियो आहे, अञा गंभीर सूरत हाल अख़्तियार कंदो। ऐं मुख़्तलिफ़ तजिए निगार त इहो चई रहिया त इन हाउस तब्दीली ईंदी, कुझु अर्ली इलेक्शन जी ॻाल्हि करे रहिया हुआ। तव्हां कीअं ॾिसो था सूरत हाल खे? शकील, 2-3 शयूं जेके ज़हन में रखण जी ज़रूरत आहे। हिकिड़ी ॻाल्हि इहा आहे त पाकिस्तान जे अंदरि जेको पॉलिटिकल बहरान आहे, उहो वक़्त सां गॾोगॾु जेको आहे उहो शदीद थिए पियो ऐं वधीक शदीद थींदो। ऐं मां तव्हांजे पहिरियनि प्रोग्रामनि में बि इहा ॻाल्हि चवंदो रहियो आहियां त पॉलिटिकल स्टेबिलिटी जेके आहिनि उन जा हिकिड़ा पंहिंजा रूल्स थियनि था, पंहिंजा प्रिंसिपल्स थियनि था, उन जो हिकिड़ो पंहिंजो तरीक़ेकार आहे। जॾहिं बि पाकिस्तान जे अंदरि या कंहिं बि मुल्क ऐं सोसाइटी जे अंदरि तव्हां जुगाड़ में कमु हलाईंदो त बहरान वक़्ती तौर ते तव्हांखे लॻंदो त टरियो आहे या थधो थियो आहे, ऐं किथे थधो थी बि वेंदो आहे कंहिं जुगाड़ सां, पर कंहिं बि जुगाड़ी या कंहिं बि अहिड़े नॉन पॉलिटिकल जेको आहे उहो टैक्टिक्स या स्ट्रेटजीज़ जे थ्रू पॉलिटिकल बहरान जेके आहिनि उहे ख़तमु न थींदा आहिनि। ईअं साॻी शइ पाकिस्तान में थिए थी। हाणे तव्हां अंदाज़ो लॻायो न, पाकिस्तान जे अंदरि जेका सॼी जेका गेम आहे उन ते तव्हां नज़र रखो त हिननि हफ़्तनि में, महीने ॾेढ ॿिनि खां कंटिन्यूअसली दुनिया जहान में हर को माण्हू चए थो त जेको आहे उहो इमरान ख़ान खे जेका पुठियां सपोर्ट ऐं बैक हुई मुल्क जी स्टेब्लिशमेंट जी, उहा अॼु ख़तमु थी वई आहे। हुननि रीथिंक करणु शुरू कयो आहे, ऐं जेको सेम पेज वारो जेको मामिलो आहे उहो हाणे न रहियो। जेकॾहिं सेम पेज वारो मामिलो उहो साॻियो न रहियो त भला अॼु छा थियो? वॾो इम्पोर्टेंट सुवालु आहे न। ॻाल्हि इहा आहे त सॼी जेका गेम आहे जिन जे हथनि में हुई अञा ताईं उन्हनि जे हथनि में आहे। ॿी ॻाल्हि इहा आहे त पाकिस्तान जे अंदरि हिन सॼे बहरान मां निकिरण जे लाइ एग्ज़ैक्टली तव्हांखे करिणो छा आहे, उहो जेसि ताईं नक्शो चिटो नथो थिए तेसि ताईं ज़ारी ॻाल्हि आहे जेको एग्ज़िस्टिंग निज़ाम आहे, जेको निज़ाम हले थो, उन मां तव्हां हथु कीअं कढंदो। यानी जेकॾहिं मिसाल अॼु जो जेको इजलास आहे इन में लेट सपोज़ थोरी देरि लाइ माण्हू इहो सोचे त जेकॾहिं मिसाल हुकूमत खे ज़बरदस्त क़िस्म जी जेका उहा शिकस्त थिए त पोइ इहो सॼो निज़ाम हेठि किरे न। हेठि किरे त उन खां पोइ छा? यानी पाकिस्तान जे अंदरि हिननि महीननि में कंटिन्यूअसली इहा शइ सोच वीचार हिन ते थींदो रहियो आहे त भई पाकिस्तान जे अंदरि हाणे इमरान ख़ान वारो जेको हाइब्रिड निज़ाम हो उनखे जेकॾहिं पाण चलतो कयूं
त पोइ उनजे पोयां अचे कहिड़ो छा? कहिड़ो सेटअप Setup छा मसलो तो आहे? उन ते जेके आहिनि ठीकु आहे। अञा ॿी ॻाल्हि हिकिड़ी ॿी बि इम्पोर्टेंट आहे जेको इन सॼे मामले खे ॿिए पासे खां ज़रूरु ॾिसण जी ज़रूरत आहे। उहा इहा आहे त भई 20 तारीख़ ते हिकिड़ी वॾी चेंज अचे थी। मिसाल अॼु ISI जो जेको चीफ आहे उन सदर सां अलविदाई मुलाक़ात कई। सही। राइट। हाणे उहो वञे पियो ऐं माण्हुनि जो इहो ख़्यालु आहे त 19 तारीख़ खां पोइ 20 तारीख़ खां पोइ सूरत हाल हीअं चेंज थींदी। ॻाल्हि इहा आहे त नओं चीफ ईंदो, उहो टेक ओवर कंदो, ज़ाहिर इट विल टेक टाइम। ठीकु आहे, हिकु त इहो मामिलो थींदो। पर ॿी ॻाल्हि इहा आहे त जेकॾहिं इमरान ख़ान 20 तारीख़ खां पहिरियों ही सभु कुझु करणु चाहे पियो त पोइ इन जो मतिलबु इहो आहे त अंदरि जिते वाॻूं आहिनि असुल इक़्तिदार जूं, उते बि त सोचनि जो डिफरेंस नज़र अचे थो न। जेकॾहिं मिसाल इहा थ्योरी बाहि कयूं त हाणे हिकु पेज वारो मामिलो कोन्हे त पोइ हिकु पेज इमरान ख़ान एस्टेब्लिशमेंट वारी जेको हिकु पेज आहे उहो बि कोन्हे ऐं हुते बि मथे सगारनि हल्कनि में बि हिकु पेज वारो मामिलो हुनजो मतिलबु आहे कोन्हे न। इहा बि शइ ॾाढी इंपॉर्टेंट आहे, इंडिकेटर। ॿी ॻाल्हि इहा आहे त अॼोके हूअं जनरली थींदो आहे पाकिस्तान जे अंदरि त जेका बि सरकार आहे, कमज़ोर तरीन सरकार छो न हुजे, उन वटि तमामु घणा जेके आहिनि उहे तरीक़ा हुजनि था, उन्हनि वटि प्रेशर टैक्टिस जा तरीक़ा हुजनि था, उन वटि ॿिया जेके आहिनि उहे सेवरल क़िस्म जा तरीक़ा हुजनि था त जेके इतादी आहिनि उन्हनि खे कंहिं न कंहिं नमूने सां जेको आहे उहो पंहिंजी सपोर्ट ते मजबूर करे। उहे एजेंसी जो इस्तेमालु बि थी सघे थो, डेवलपमेंट फंड्स थी सघनि था, पैसा थी सघनि था, मुख़्तलिफ़ यानी सिविलियन एजेंसियूं बि त आहिनि जेके वज़ीर आज़म जे या सरकार जे कंट्रोल में हुजनि थी। जॾहिं सभिनी जो इस्तेमालु थिए थो न त पोइ ज़ाहिरी ॻाल्हि आहे त रिज़ल्ट डिफरेंट हुजे थो जीअं असांखे हिते नज़र आयो। लेकिन हिकिड़ी ॻाल्हि अपोज़िशन वारी ॾाढी इंपॉर्टेंट आहे, उहा आहे त उन्हनि जो अॼु तव्हां ॾिसो त जॾहिं ॻाल्हि इहा थी त हुननि चयो त भई ऐवान में सरकार ऐं अपोज़िशन जा जेके मेंबर आहिनि उन्हनि जो तइदादु केतिरो केतिरो आहे त स्पीकर जो इहो हो त आवाज़नि ते फ़ैसिलो कबो त जंहिंजा वधीक आवाज़ आहिनि। पर जॾहिं ॻणप जो मुतालबो थियो त हुननि चयो त ठीकु आहे ॻणियूं था ऐं सरकार जेके आहिनि उहे सरकार जा मेंबर ॻणण न ॾिना। दैट इज़ वेरी इंपॉर्टेंट। हाणे इहे बिल जेके आहिनि उहे 27 25 27 जेके बि बिल आहिनि उन में ज़ाहिरी ॻाल्हि आहे त काफ़ी इंपॉर्टेंट बिल बि आहिनि ऐं ख़ासि तौर ते जेको पॉलिटिकल फॾो आहे वॾो उहो ज़ाहिरी ॻाल्हि आहे त EVM ते आहे, इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन ते आहे। ॿियो जेको इंटरनेट जे ज़रिए जेके परॾे में पाकिस्तानी रहनि था उन्हनि में वोट जो हक़ आहे। हाणे इहो हिकिड़े पासे रहा त जेका अपोज़िशन जेको सभु कुझु चवे थी उनजो टारगेट इहो आहे त भई हुकूमत इहे बिल इन करे पास कराया त नेक्स्ट इलेक्शन में असां खटी वञूं। पर सवाल इहा आहे त इहे ॿई जेके औज़ार आहिनि, भई औज़ार चवंदा आहिनि, ॿई हथियार जंहिंजे हथनि में आहे त वरी बि फ़ैसिलो त उनखे करिणो आहे न। मिसाल लास्ट इलेक्शन में छा थियो, सॼो सिस्टम जेको फेल थियो या फेल करायो वियो उहो बि उन्हनि करायो जिन जे हथ में वाॻूं हुजनि थियूं। प्रोफेसर मुश्ताक मीराणी साहब ॻाल्हायूं था। मीराणी साहब, अॼु जॉइंट सेशन में जेकी कुझु थियो, स्पेशली जीअं मंज़ूर साहब ॻाल्हि कई हूं त 27 बिल आहिनि, पर 2 इम्पॉर्टेंट EVM बिल ऐं समुंड पार पाकिस्तानियुनि खे वोट जो हक़, उन ते PTI जो फोकस रहियो आहे त इहे ॿई बिल जेका आहिनि उहे कंहिं न कंहिं तरीक़े सां मंज़ूर कराइजनि ऐं गॾियल अपोज़िशन जेका इन जी मुखालफ़त कंदी रही आहे। बिलावल भुट्टो ज़रदारी हाणे एसि ताईं चयो आहे त ईंदड़ जेके चूंडूं आहिनि उन्हनि जा नतीजा असां हींअर खां क़बूल कोन कंदासीं जेकॾहिं EVM मशीन, छाकाणि उन ते तमामु घणो रिज़र्वेशन्स रहिया आहिनि। ख़ुदि मुतहिदा के जेका हुकूमत जी इत्तेहादी जमायत आहे, काफ लीग, उन्हनि खे बि रिज़र्वेशन्स रहिया आहिनि। त हीअ जेके तड़ तकड़ में जल्दबाज़ी में बिल पास थिया आहिनि उन्हनि खे अपोज़िशन तरफ़ां अदालत में चैलेंज करण जो बि फ़ैसिलो कयो वियो आहे। अॼोके ॾींहं खे कारो ॾींहुं करार ॾिनो वियो आहे त तव्हां सम्झो था त ईंदड़ जेके चूंडूं आहिनि उन्हनि जो हींअर खां ई जेका आहे रिगिंग जा उन्हनि जा बुनियाद रखिजी विया आहिनि, या तव्हां सम्झो था त ईंदड़ वक़्त में पॉलिटिकल जेको प्रेशर ईंदो उनमें सूरत हाल वरी ॿीहर तब्दील थी वेंदी? मंज़ूर साहब तमामु सुठे नमूने सां, पैराइते नमूने सां तव्हां ॿुधाई त पहिरीं ॻाल्हि आहे त इहो बिलावल साहब उहो सदाईं यू टर्न थो वठे। पहिरियों चवनि था त एक्सटेंशन न ॾींदासीं, पोइ कीअं हुननि वोट ॾिनो, मुस्लिम लीग नून कीअं वोट ॾिनो, इहो तव्हां असांजे साम्हूं आहे। तंहिंजे करे एटलीस्ट मूंखां जेकॾहिं पुछो था त मूंखे हिन वक़्तु जेके बि पार्टीज़ आहिनि जेके वफ़ाक़ी आहिनि उन ते त एतबार न आहे, छाकाणि उहो टोटली यू टर्न वठंदा आहिनि वक़्तु बि वक़्तु जेके हुननि जी ज़रूरत आहे। बसि सेकेंड ते जीअं तव्हां ॿुधायो, मंज़ूर साहब ॿुधायो त भई
आवाज़ ते ॻणप थींदी आहे, दुनिया में किथे बि कोन थींदी आहे आवाज़ ते। माना मिसाल मां हिकिड़ो आहियां, मां 5 आवाज़ कढी सघां थो ऐं तव्हां परे वेठा स्पीकर चए थो त भई हिन 5 माण्हू आहिनि, त इहा त खिल जी ॻाल्हि आहे दुनिया में। बाक़ी हिकिड़ो तव्हांखे मां ॿुधायां त दुनिया जी कॉन्स्टिट्यूशन में आहे त क्लियर कट मेजॉरिटी या माइनॉरिटी स्टेब्लिश कबी आहे। मिसाल जे तौरु हिकिड़ो इहो आहे त जेके हा में आहिनि उहे उथी बीहनि, बाक़ी नो वारा वेठा हुजनि, या उन्हनि खे मशीन ॾिनी आहे त भई हाणे हुनखे तव्हां येस कयो नो कयो। बाक़ी जेका असुविधा ॻणप जी आहे न, कलण तई जेका डिफेक्टिव हुजे त कीअं असां चऊं त इहे जेके 2 बिल आहिनि उहे सही पास थिया आहिनि या न थिया आहिनि। थर्ड जेका इहा आहे, मां मंज़ूर साहिब खे वरी कोट थो कयां, जेको हाइब्रिड सिस्टम हले थो पियो, जंहिं इलेक्शन चोरायूं आहिनि, सिंध हुजे, बलोचिस्तान हुजे, पंजाब हुजे, सेंट्रल में हुजे, फॉर एग्जाम्पल, उहो कीअं चवंदो त तव्हां हाणे कोलेप्स था कयूं। उन्हनि वटि हिकिड़ो सिस्टम आहे, वक़्त सां गॾु किथे चेंज करणी आहे, कीअं करबी आहे। की नवाज़ शरीफ़ वारा कंहिं हिन दौर में चवनि था त असांखे फ्री फेयर इलेक्शन थिए, पर काफ़ी जॻहियुनि ते उन्हनि जी पॉलिसी में बि झोल आहे। हाणे चऊं था लास्ट जेको तव्हांजो कंटिन्यूटी था कयूं हुन साल जी, त इहो सॼो डिफेक्ट आहे। मिसाल जे तौरु पहिरियों जेका पार्लियामेंट्री बोर्ड हूंदी आहे या कमेटीज़ हूंदी आहे, हुन में थारोली डिस्कस, माना जॾहिं कानून साज़ी जी ॻाल्हि था कयूं, उहो माना फ्री फ्रॉम फॉल्ट हुजे, हर माण्हू जो एतमाद हुजे, ऐं उहो जेको बि कानून साज़ी हुजे उहे सोसाइटी लाइ, मुल्क जे लाइ, हुकूमत लाइ जेको आहे बहितर हुजे। हाणे जॾहिं हेॾी वॾी इलेक्ट्रॉनिक जेका मशीन, वोटिंग मशीन जेको आहे, उन ते एतिराज़ आहिनि, मूंखे बि एतिराज़ आहिनि, सभिनी खे एतिराज़ आहिनि, त उन में बि छो था इंसिस्ट करे चवनि था सो बि वॉइस जे ज़रिए उहो जेको था कनि। तंहिंजे करे हीउ सॼो ड्रामो आहे, ऐं इहो ड्रामो तव्हांखे ख़बर आहे पाकिस्तान में पिया ड्रामा थींदा आहिनि, इहे यू टर्न वठंदा आहिनि, उन खां पोइ जेको आहे सो असेंबलीअ में हिकिड़ी ॻाल्हि चवंदा आहिनि, ॿाहिरि ॿी ॻाल्हि चवंदा आहिनि, तीअं वरी मुख़्तलिफ़ फोरमनि में ॿी ॻाल्हि कंदा आहिनि। तंहिंजे करे इन्हनि जेके आहिनि इहे सभु यू टर्न में आहिनि, इहे सभु यू टर्न जा आहिनि। बसि इहो ड्रामो कीअं थो हले, बाक़ी क्राइसिस डे बाय डे वधंदो। जी मंजूर साहब, ही आम तौर ते पार्लियामेंट में जेका रायशुमारी थिए थी, बिल थियनि था, एक्ट मंज़ूर थियनि था, ऐं उन्हनि खे आम तौर ते अदालतुनि में चैलेंज करणु जेको आहे उहो काफ़ी तज़िए निगारनि जो इहो चवणु आहे त इहा रवायत तमामु घटि रही आहे। पर ही जेके बिल आहिनि, ख़ासि तौर ते 2 बिल जेके पाण उहो छाकाणि ईंदड़ जनरल इलेक्शन ते उहे इफेक्ट कनि था, ऐं क्राइसिस जेकॾहिं वधे थो त इमरान ख़ान कोशिशि कंदो त पॉलिटिकल तौर ते हू शहीद थिए, ऐं अॻिते ईंदड़ चूंडुनि में जेको आहे उहो पंहिंजो जेको फेस आहे बचाए। पर महांगाई जे इन्फ्लेशन रेट, ॿी जेका पुअर गवर्नेंस थी आहे, मां सम्झां थो उहो उनखे सपोर्ट नथी मिली सघे। ही EVM ऐं समुंड पार पाकिस्तानियुनि वारो जेको मामिलो आहे, तव्हां सम्झो था त अदालतुनि जे अंदरि जेको चैलेंज करण सां अपोज़िशन खे का उनमें कामयाबी मिली सघे थी? हा ॾिसो, इन जे लाइ बि 2-3 एंगल्स आहिनि जिन मां तव्हां ॾिसी सघो था। हिकिड़ी ॻाल्हि इहा आहे त जीअं साईं मुश्ताक साहिबु चए पियो न, जीअं मां पहिरीं ॻाल्हि कई त आवाज़नि वारी ॻाल्हि, मतिलबु हा, हिकु त ऐवान जे अंदरि तव्हांखे डिविज़न करणी आहे त क्लियर कट तव्हांखे ख़बर पए, ठीकु आहे। अच्छा, जेके बि इस्लाहात थियनि था उहो ज़हन में रखण जी ज़रूरत आहे। पर मीरानी साहिब जी ॻाल्हि बिल्कुलु सही आहे त जेके बि रिफॉर्म्स आहिनि, जेके बि बिल आहिनि, जेके बि नयूं चङायूं तव्हां करणु चाहियो था, उहो बेसिकली छाजे लाइ हुजनि थियूं? सोसाइटी जे लाइ, माण्हुनि जे लाइ, मुल्क जे लाइ। सही। हाणे हे अजीब क़िस्म जा बिल हुजनि था जंहिंमें ऐवान जे अंदरि 2 धुरियूं, अपोज़िशन, ट्रेजरी, उन जे विच में कोई 5-10 मेंबरनि जो फ़र्क़ु आहे, ठीकु आहे, ऐं उन जे पोयां जेको आवाम आहे 19-20 फ़र्क़ु हिकु जेतिरो थिए थो, ठीकु आहे। हाणे तव्हां आवाम जे लाइ जेको आहे उहो ठाहियो था कानून, ऐं तव्हांजो ऐवान जेको आहे उहो जंहिं क़िस्म जो ॾेख ॾिए थो, तव्हां हुन मां सीरियस ॿुधायो। चलो, हाणे अपोज़िशन जो इहो आहे त भई इहे बिल जेके आहिनि इहे प्रॉपरली जेके आहिनि उहे न पेश कया विया आहिनि, ऐं इहे ठीकु न आहिनि, फलाणनि मामलनि ते असांखे एतिराज़ आहे। हैरान कुन क़िस्म जी ॻाल्हि आहे त इन्हनि बिलनि मां काफ़ी बिल अहिड़ा आहिनि जिन ते सरकार जूं इतिहादी, मिसाल इनक्यूम वारी तव्हां ॻाल्हि कई, ऑन रिकॉर्ड आहे न, त EVMs ते उन्हनि खे सख़्तु क़िस्म जो एतिराज़। हाणे उन्हनि खां उहो पुछिजे त कहिड़ी मॉरलिटी आहे, इहो कहिड़ी जेको आहे पंहिंजो मॉरल स्टैंडिंग आहे जंहिंजे बुनियाद ते हू साॻे ई उन बिल खे ईवान में सपोर्ट कनि था।
जंहिंते हू 4 ॾींहं 5 ॾींहं हफ़्तो 15-20 ॾींहं मुखालफ़त कनि पिया। साॻियो मॉरलिटी जो सवाल जेको आहे उहो अपोज़िशन जे लाइ बि आहे। साॻी पीपुल्स पार्टी आहे जंहिं PDM खे जेको आहे उहो पुठीअ में छुरो हयो बक़ौल मौलाना फज़लुर रहमान, ठीकु आहे। हाणे जेकॾहिं उहा छुरो न हणे हा त इहा पॉसिबिलिटी हुई त इमरान ख़ान जी हुकूमत खे काफ़ी हू कमज़ोर करे वठनि हा, किराए वठनि हा, ठीकु आहे। हाणे उहो इमरान ख़ान जेको उन क्राइसिस मां निकिरी वियो ऐं हू रिलैक्स थी वियो वॾे टाइम ताईं, उहो साॻियो ई अहिड़ो बिल खणी आई आहे जंहिं ते हाणे पीपुल्स पार्टी जेकी आहे उनखे एतिराज़ आहे। इहो बि अजीब मॉरलिटी जो सवाल आहे। प्लस ॿी ॻाल्हि इम्पॉर्टेंट तव्हां ॾिसो त मुस्लिम लीग नून जी हिकिड़ी धुर जेकी आहे मुल्क जी इस्टेब्लिशमेंट खे वॾे पैमाने ते तनक़ीद जो निशानो बणाईंदी रही आहे। ॿी जेकी आहे उन सां गॾिजी वेही मुल्की निज़ाम हलाइण जी ॻाल्हि कंदी रही आहे। इन जो मतिलबु आहे त तव्हां इन सॼी स्ट्रेटजी या इन सॼी टैक्टिक्स जो मॉरल क़िस्म जो पहलू ॾिसो। आया पाकिस्तान में तव्हांखे फ्री फेयर ट्रांसपेरेंट इंडिपेंडेंट इलेक्शन घुरिजे या हिकिड़ी अहिड़ी इलेक्शन घुरिजे जंहिंमें तव्हांखे सपोर्ट घुरिजे। इहे ॿ शयूं बिल्कुलु डिफरेंट क़िस्म जूं शयूं। पाकिस्तान जे अंदरि चवंदा आहिनि त हिकिड़ी जेकी आहे उहा इंडिपेंडेंट फ्री फेयर इलेक्शन थी आहे जंहिंमें पाकिस्तान टुटी वियो आहे, राइट। ऐं हाणे बि हर उहो सहाफ़ी, हर उहो दानिश्वर, हर उहा पॉलिटिकल पार्टी जेका पाण खे डेमोक्रेसी जी चैंपियन जेको आहे उहो चए थी, उहा इन ते भला ख़ुशि छो थी थिए त इस्टेब्लिशमेंट जेकी आहे उहा इमरान ख़ान मां हथु कढी वई आहे। यानी अंदाज़ो कयो न, हाणे ख़ुशि इन करे थी थिए त हाणे हितां हथु कढी विया आहिनि। हाणे जेके बाक़ी रिमेनिंग फोर्सिस आहिनि, मुस्लिम लीग नून हुजे, उनजा तयार आहिनि बार्गेनिंग जे लाइ, ठीकु आहे, असां ख़िदमतूं पेश करण लाइ तयार आहियूं। उनजी तहरीक में बि जान करे पई आहे। उनजी तहरीक में बि जान तॾहिं पई आहे जॾहिं उन्हनि खे सिग्नल मिलणु शुरू थिया आहिनि त हाणे इमरान ख़ान यार असांजे कम जो न आहे रहियो, उनखे पाण घर था मोकिलियूं, हाणे तव्हां महिरबानी करे ॿियनि लफ़्ज़नि में तयारी कयो। त हाणे तव्हां पाण ॿुधायो त इन जो मतिलबु आहे त पाकिस्तान जे 100% पॉलिटिकल फोर्सिस जेको आहे इहो तय करे वरितो आहे, बल्कि इहो डिसाइड करे वरितो आहे त भई ॻाल्हि आहे सिधी सही हिते गॾिजी हलणो आहे। इन जो मक़सदु आहे त इस्टेब्लिशमेंट जो हिकिड़ो पार्ट आहे, हीअ हिकिड़ी धुर आहे ऐं लीडिंग धुर आहे त तव्हां जिते बि पॉलिटिकल क्राइसिस जो शिकार थींदो, जिते बि प्रॉब्लम थींदो त तव्हां फ़ैसिलो कंहिंखां कराईंदो। त पोइ इन जो मक़सदु आहे त पाकिस्तान जे अंदरि हाणे जेको तजियो आहे उहो तव्हां उन्हनि रवायती जेको ट्रेडिशनल ऐं जेको रियल एनालिसिस आहे तव्हां उहो नथा करे सघो। यानी तव्हांखे ख़बर हुजणु घुरिजे त डेमोक्रेसी छा आहे, ब्यूरोक्रेसी छा थींदी आहे, अदलिया छा थींदी आहे, सहाफ़त छा थींदी आहे। डेमोक्रेसी जा हिकिड़ा पिलर्स आहिनि न, उन्हनि पिलर्स खे ॾिसी तव्हां उन्हनि जी फंक्शनिंग खे ॾिसी तव्हां कंहिं बि सोसाइटी या कंहिं बि डेमोक्रेसी जो अंदाज़ो लॻाईंदा हो त हिते जमहूरियत जेकी आहे उनजी पुख़्तगी केतिरी आहे, उहा केतिरी मज़बूत आहे। यानी प्रिंसिपल स्टैंड जेको आहे नथा वठी सघो न पॉलिटिकल फोर्सिस। मीरानी साहब, जेके बि असां वटि डेमोक्रेटिक फोर्सिस आहिनि उन्हनि जो प्रिंसिपल स्टैंड जेको आहे उहो एसि ताईं आहे त इमरान ख़ान खे जेका सपोर्ट आहे उहो सपोर्ट जेकॾहिं उतां निकिरी वञे थी त हर धुर कोशिशि करे थी त उन जिते उहो कंट्रोल सिस्टम आहे उन सां ॻाल्हियूं कजनि, बार्गेनिंग जे लाइ पेश कजे ऐं ईंदड़ वक़्त में जेको हुकूमती सेटअप आहे उनमें पंहिंजो पाण खे पेश कजे। त इहो असां 70, 72, 74 सालनि खां ईअं ई ॾिसंदा रहिया आहियूं। हींअर जेको EVM मशीन वारो बिल आहे, अॻिते हली ईंदड़ चूंडनि में उहो बि उन जाइ तां कंट्रोल थी सघे थो हिकिड़े इलेक्ट्रॉनिक गजेट जे ज़रिए या सॉफ्टवेयर जे ज़रिए। त उन हवाले सां जेका हीअ पॉलिटिकल फोर्सिस आहिनि प्रिंसिपल स्टैंड जी ॻाल्हि कनि था, पर असां ॾिसूं था प्रैक्टिकली एक्सरसाइज़ में असांखे उहे उन जा प्रिंसिपल स्टैंड नज़र नथा अचनि। थोरो मां वधाए थो वरी तव्हांजो लास्ट सुवाल ते रहंदा। पहिरीं ॻाल्हि इहा आहे त मुहतरम बिलाल साहब जमहूरियत पार्लियामेंट। मीरानी साहब, तव्हां थोरो फोन खे जेको आहे साइड ते रखो, तव्हांजो आवाज़ जेको आहे उहो कटिजी अचे थो, थोरो पोज़ीशन चेंज कयो तव्हां। हा, सिंध असेंबली जी त पार्लियामेंट्री सिस्टम जो हिसो आहे न, उते सिंध असेंबली में शहीद नागरिक जो मीरानी साहब जो असांजे सही तौर ते आवाज़ जेको आहे न पहुची रहियो आहे। असां कोशिशि कयूं था ॿीहर मीरानी साहब खे जेको आहे टेलीफोन लाइन ते वठिजे जीअं उनजो आवाज़ सही अची सघे। जी मंजूर साहब, हीउ ईंदड़ चूंडुनि जो जेको आहे हींअर हीउ जेको बहरान आहे त वक़्ती तौर ते ईअं फील थी रहियो आहे त उहो टरी वियो। हाणे सॼी अपोज़िशन जेका आहिनि बिलनि जे पोयां आहे, उहो ज़ाहिर आहे त अदालत में हिन खे चैलेंज करण जे लाइ इन में जेको नेक्स्ट पार्ट आहे जेको जिते ॾिसण जी ज़रूरत आहे, मिसाल बिलावल भुट्टे जेको आहे उहो ऐलान कयो त असां कोर्टनि में वेंदासीं ऐं इनखे चैलेंज कंदासीं।
उन में ॿ टे शयूं ॾिसण वारियूं। हिकिड़ी ॻाल्हि इहा आहे त जॾहिं तव्हां अदालत में वेंदो त अदालतूं जेकॾहिं इंडिपेंडेंटली फंक्शन कनि थियूं, छाकाणि त असां वटि अदालतुनि जो इंडिपेंडेंटली फंक्शन करणु बि उनजो मदार बि हालतुनि ते हुजे थो। जेकॾहिं हालतूं अहिड़ियूं आहिनि जिन में तव्हांखे इंडिपेंडेंट फैसला ॾियणु ऐं एक्टिव ऐं जुडिशियल एक्टिविज़म जो मुज़ाहिरो करण जी ज़रूरत आहे, त उते अदालतूं। प्रोफेसर मुश्ताक मीरानी सां असांजो राब्तो बहाल थी वियो आहे। जी मीरानी साहब। हा, हाणे तव्हां ॾिसो त बिलावल साहिबु इस्लामाबाद में चवे थो पार्लियामानी सिस्टम डेमोक्रेसी, उहो सिंध में छो नथो अप्लाई करे? सिंध में ॾिसो त जेको स्पीकर आहे उन ते सीरियस एलिगेशन थियनि, उनजी ज़मानत, त छो न नओं इहो स्पीकर खे चूंड कराइनि ऐं उन खां पोइ जेके पब्लिक पॉलिसीअ जा इशूज़ अपोजिशन खणी थी अचे त उनखे कीअं थो बिल्डोज़र कयो वञे। शहीद जेको आहे नाज़िम जोखियो जो आहे ऐं शहीद जेका फहमीदा ख़्याल आहे उनजो जेको आहे इशू अचे थो, तव्हां सॼो ॾिसो था त सिंध असेंबली में छा सिंध असेंबली पार्लियामेंट जे सिस्टम जो हिसो न आहे? सिंध असेंबली कॉन्स्टिट्यूशन जो हिसो न आहे? हो त इस्लामाबाद में जी हिकिड़ी पॉलिसी आहे ऐं सिंध में ॿी आहे, हिकिड़ो पॉइंट बि आहे। सेकंड मां जेको वॉइस जी ॻाल्हि कयां त जॾहिं मिसाल तौर मां जेकॾहिं जज जो या सुप्रीम कोर्ट जो, त पहिरियों सुवाल इहो थियो अथव ही जेके वॉइसिस आहिनि उहे त क़बूल ई न आहिनि न। हाणे तव्हांखे ख़बर आहे स्टूडेंट ऑफ इंजीनियरिंग त वॉइसिस खे कन्वर्ट कबो इलेक्ट्रिकल वेव में, वरी इलेक्ट्रिकल वेव वरी अचे वॉइसिस में ईंदो। हीउ एॾो कॉम्प्लिकेटेड केस आहे जो पर अमेरिका ते शायदि इहा टेक्नोलॉजी न हुजे जो क्लियर करे स्टैंड करे सघनि त माइनॉरिटीअ में मेजॉरिटीअ में। तंहिंजे करे त इहो माना लाफिंग इशू थींदो कोर्ट में वञी। लास्ट में जेको इहो आहे जिन पंहिंजो इहो पंहिंजो दोस्त ॿुधायो त क्वेश्चन इहो आहे त सॼो ॾिसो रेफरेंस आहे कॉन्स्टिट्यूशन, इहो ज़हन में रखो। दुनिया में जिते बि सिविलाइज़्ड मुल्क आहिनि जंहिंमें कॉन्स्टिट्यूशन ते हलनि था, रेफरेंस आहे कॉन्स्टिट्यूशन। ही सभु जेके बि पॉलिटिकल पार्टीज़ आहिनि उहे कॉन्स्टिट्यूशन ते हलनि था या नथा हलनि? फर्स्ट। सेकंड इहा आहे त जेकॾहिं तव्हां सम्झो था त मिसाल जे तौर चवंदा आहिनि त उहो जेकॾहिं इहो पंहिंजो डार्क एजिस में जेके हूंदा हुया पादरी, उहा बि जिन ते इल्ज़ाम लॻंदो हो त हीअ ब्लेस्फेमी जा आहिनि त उन्हनि जे लाइ बि को वकील हूंदो। लेट्स से असां वकील आहियूं इमरान खान जा, भई तव्हां वटि जेकॾहिं एॾी सुठी मॉरल स्टैंड आहे त तव्हां नो कॉन्फिडेंस वोट वठी अचो, खणी अचो उन्हनि जे ख़िलाफ़। नथा खणी अचो त तव्हां पब्लिक में एॾा वञो त तव्हां अरब स्प्रिंग कयो त जीअं हुकूमत मजबूत थी इस्तीफ़ा ॾेई हली वञे। तव्हां ॿई कोन था कयो ऐं सिर्फ़ु हुते कॾहिं हुते मुज़ाहिरो कॾहिं हुते मुज़ाहिरो, वरी जॾहिं इहो फ़ोनियूं थियूं अचनि त तव्हां यू टर्न वठी असांजी एक्सटेंशन था ॾियो या ॿियनि में। तंहिंजे करे बदकिस्मतीअ सां ही मुल्क कानून ऐं आइन जे ख़िलाफ़ जे अगेंस्ट थो हले, रूल ऑफ लॉ जे अगेंस्ट थो हले, कॉन्स्टिट्यूशन जे ख़िलाफ़ हले ऐं फिर वरी मां मंज़ूर साहिब खे कोट कंदुमि त हुननि जा हिकिड़ा पंहिंजा मफ़ाद आहिनि। जेकॾहिं इस्टेब्लिशमेंट जॾहिं चवंदी त तोखे असां हीउ हिसो था ॾियूं त उते जो उते काया पलट थींदा। जेकॾहिं न त इहे बयान आहिनि इहे जेके आहिनि। तंहिंजे करे फ़िलहाल जेको हिन वक़्तु पाकिस्तान में असां ॾिसूं था अवाम जी हुकुमरानी ऐं कॉन्स्टिट्यूशन जी हुकुमरानी नथा ॾिसूं। बाक़ी इहे जेके पॉलिटिकल पार्टियूं आहिनि असां सभिनी खे ख़बर आहे त कीअं था यू टर्न वठनि। जी मंज़ूर साहब, ॿ फोरम आहिनि, हिकिड़ो पार्लियामेंट जे अंदरि, उते त वक़्ती तौर ते अपोज़िशन खे शिकस्त मिली आहे। ॿाहिरियों फोरम PDM जॾहिं पीपल्स पार्टी जो हिसो हुई, लॉन्ग मार्च जी ॻाल्हि कई वई, एजिटेशन जी ॻाल्हि कई वई, ॿाहिरें फोरम ते बि असांखे पॉलिटिकली एतिरी सरगर्मी नज़र नथी अचे। त तव्हां सम्झो था त वक़्ती तौरु अपोज़िशन कार्नर थी आहे या ईंदड़ सेटअप ते जेको तव्हांजो आहे त बहरान मौजूदु आहे, 19-20 खां अञा वधीक इहो बहरान थींदो, उते को मामिलो अटकियो पियो आहे? हाणे हिकिड़ी स्टेटमेंट जेकी आहे उहा उन में त पाण तरमीम कयूं त अपोज़िशन खे शिकस्त आई आहे। मतिलबु सरकार जेकी आहे उहा आहे ई मेजॉरिटी जे करे सरकार आहे न। सही। त इहा अपोज़िशन जी पाण इहो न चवंदासीं त उनखे शिकस्त आई आहे। हाणे ॻाल्हि इहा आहे त अपोज़िशन जेकी आहे उहा हिन वक़्तु त मिसाल जेके डेटा असांखे जेका फिगर्स ॿुधाइनि था, जेका बि क्वेश्चनेबल आहे त 203। हाणे 203 मां जेकॾहिं 150 बि अपोज़िशन हुजे हा, इहो जहिड़ो झगड़ो ईअं ई करे हा, शोर शराबो करे हा, त अपोज़िशन इहो ई करे सघे थी न पार्लियामेंट जे अंदरि, ॿियो छा थी करे सघे। ठीकु आहे। हाणे ॻाल्हि इहा आहे त 2-3 शयूं। हिकिड़ी ॻाल्हि आहे त कोर्ट जी ॻाल्हि कई।
उन में तव्हां जेकॾहिं चौधरी इफ़्तिख़ार खां वठी हिन वक़्तु ताईं तव्हां ॾिसंदो त काफ़ी तव्हांखे फ़ैसिला अहिड़ा नज़र ईंदा जेको उन में हिकु अधु फ़ैसिलो त अहिड़ो आहे जंहिंमें हुनजो चवणु इहो आहे त बाबा जेकॾहिं इवन पार्लियामेंट जे अंदरि का अहिड़ी तरमीम या को अहिड़ो बिल जेको तव्हांखे बदार जेको आहे उहो ठीकु ठाक नज़र हुजे सही नज़र अचे पर का बि शइ जेकॾहिं कॉन्स्टिट्यूशन जे रूह जे ख़िलाफ़ु आहे त कोर्ट जेकी आहे उनखे उॾाए छॾींदी सही हाणे ॾिसणो इहो पवंदो त हिकु त ई कोर्ट में वञनि ॿी ॻाल्हि इहा त उन वक़्त जी पॉलिटिकल सिचुएशन जेकी आहे उहा कीअं हुजे थी छाकाणि त जॾहिं मुल्क जे अंदरि का तब्दीली वारी ॻाल्हि बि हुजे थी न सदाईं त पाकिस्तान जे अंदरि हिकिड़ो ॾाढो सिधो सओं जेको आहे उहो हिकिड़ो चेस बोर्ड आहे तव्हांखे अंदाज़ो थींदो त जीअं हिन ॾींहंनि में तव्हां मीडिया ते ॾिठो त अहिड़ा सहाफ़ी जेके सुबुह जो उथी इमरान ख़ान चवंदा राति जो सुम्हंदे इमरान ख़ान चवंदा उहे चवंदा त असांखां ग़लती थी वई आहे हाणे उहो सीरीज़ में उनजो सिलसिलो शुरू थी वियो वरी जेके इमरान ख़ान जा मुखालिफ़ सहाफ़ी आहिनि उन्हनि खे वठी जेको आहे उन्हनि खां इंटरव्यू कनि था पोइ उहो उन्हनि खे तफ़सीली ॿुधाइनि था त बेसिकली सबबु छा आहे जो असां इमरान ख़ान खे सपोर्ट था कयूं यानी हीअ असांजो मुल्क आहे यानी जंहिं सहाफ़ियुनि जी 25-30 साल जेको आहे उमिरि आहे जेके उनजी माण्हुनि खे सुञाण में या जेको आहे उहो फ़र्ज़ शुनासी में जेको आहे उनजी एतिरी वीकनेस आहे त मूंखे हैरत जी ॻाल्हि आहे त वाइदे आर जर्नलिस्ट ठीकु आहे हिकु त तव्हांखे इहा मीडिया ते नज़र ईंदी हिते असांजो प्रोग्राम जो वक़्तु जेको आहे उहो पुॼाणी खे पहुतो नाज़रीन ईंदड़ प्रोग्राम में वरी कंहिं ॿिए उनवान सां हाज़िर थींदासूं मंज़ूर शेख साहब तव्हांजी महिरबानी प्रोफेसर मुश्ताक मीरानी साहब असांखे टेलीफोन लाइन ते जॉइन कयो इंजीनियर ज्ञानचंद इस्लामाबाद मां असांखे टेलीफोन लाइन ते जॉइन कयो टिनी महिमाननि जी महिरबानी नाज़रीन अल्लाह वाहे